और जे के हमार राज्य कर नियम, नीति, भाषा, संस्कृति स्वीकार है, वह झारखंड में रही। और जे के हमार संस्कृति, हमार सभ्यता, हमार भाषा, हमार कल्चर अच्छा नहीं लगेला, वो झारखंड छोड़ के जा सकेला। जब से मैंने होश संभाला इस बदले संसार में, जब से मैंने होश संभाला इस बदले संसार में, क्या ऑफिसर क्या मिनिस्टर, सब खोए भ्रष्टाचार में। एक सवाल है, झारखंड बिहार से क्यों अलग हुआ था और क्यों बनाया गया था इसको? झारखंडियों के हित के लिए। भी राज्य है, वहाँ उकर भाषा, उकर संस्कृति अपन होवेला। हमर झारखंड राज्य जब अलग होलक तो हमिन कर यहाँ पे सब चीज जे भी है, भाषा है, संस्कृति है, जे भी हमिन कर नियम है, नीति है, कानून है, वो उकर अनुसार नहीं चली। नहीं चलतो रे दादा, नहीं चलतो। यहाँ सब कोई हमिन कितना खेला कर दिले है नी। एक बोतल दारू और दो कुटिया मांस में नौजवान के भटकाए भटकाए वोट ले ले के मन बैठ जाए ना और हमिन के देखे ना, ध्यान नहीं देवे ना। भी और तलवार लेकर अंग्रेजों से लड़ी है। मौका पड़ेगा तो ये रनिया झुनिया बनने को तैयार है, ये फूलो झानो बनने को तैयार है। उकसाइए नहीं हम लोगों को। हम बार बार कह रहे हैं मुख्यमंत्री महोदय, जिला प्रशासन और सरकार से और विपक्ष के लोगों से भी कि हम लोगों को उकसाइए मत। अगर हम उसक गए तो फिर मुश्किल होगा शांत करना, ये हम बता देते हैं। हम विनोद बाबू के चेला हैं, लेकिन हम लोग निर्मल महतो का भी चेला हैं। हम लोग शिबू सोरेन का चेला है तो हम लोग बिरसा का भी चेला है। शांतिपूर्ण जब तक बात कर रहे हैं, सुन लीजिए। अब एक मत, एक आह्वान, जे हमार माटी के लिए काम करी, जे झारखंड हित का काम करी, जे 1932 का खतियान के लागू करी, जे हमार छुआ पुता पढ़े लागल हैं ओके नौकरी चाकरी, स्थानीय नियोजन नीति लागू करी, ओके हम इन सब कोई वोट देवब। यह हमार आंदोलन पूरा झारखंड में चलाब। हम लोग क्रांतिकारी हैं, 1998 से छात्र जीवन से क्रांतिकारी करते हुए आ रहे हैं। लोगों का समस्या और समस्याओं का समाधान करते आया हूँ, आंदोलन करते आया हूँ, आंदोलन को बेचने का काम नहीं किया हूँ। आज भी किसी का राशन नहीं है तो किसी का लाल कार्ड नहीं है, किसी का वृद्धा पेंशन नहीं है तो किसी का आवास नहीं है, तो कहीं रोड नहीं है, कहीं नाली नहीं है। आप समझ सकते हैं कि 73 साल में और 21 साल में अभी भी झारखंड का कायाकल्प नहीं हुआ है, विकास नहीं हुआ है। जिस तरह से धनबाद, बोकारो, जिस तरह से संथाल परगना, कोल्हान, सभी तरफ आक्रोश हो गया है। जिस दिन यहाँ पे लोग जग जाएंगे, 3.25 करोड़ जनता, उस दिन यहाँ गद्दी छोड़ेंगे, नेता लोग भागेंगे। इनका रिश्तेदार नौकरी करता है, ठेकेदार नौकरी करता है, इनके तमाम जितना भी है ना सारे लोग चैनल, सब चैनल को तोड़ने का काम करूंगा आने वाला दिन में। मैं कहना चाहता हूं कि देश में यदि हर नेता स्वेच्छा से अपनी पेंशन को गरीबों को दान कर दे तो मैं कहूंगा उनका पाप आधी कट जाएगी। सबसे पहले तो मैं वीर शहीदों और वीर नौजवानों और वीर जितने भी हमारे देश के जो रक्षक हैं, जो बॉर्डर में लड़ते हैं और उनकी हर चौबीसों घंटा के पहरेदार से तमाम नेता और देश और हम भी सुरक्षित हैं। मैं कहना चाहता हूं उनके लिए कुछ भी समर्पित करो कम है, उनके लिए कुछ भी समर्पित करो कम है। मगर मैं बताना चाहता हूं चैनल के माध्यम से, आप बताइए केवल कितने नेताओं का बेटा बॉर्डर में लड़ रहे हैं। मैं पूछना चाहता हूं सरकार से कि यहाँ पे तमाम एनडीए हो चाहे यूपीए हो, दोनों ने सरकार बनाई है और ये दोनों ने झारखंड के लोगों को बेवकूफ बनाया है, झारखंड की जनता को छलने का काम किया है। यहाँ के युवाओं को, जितने भी पढ़े लिखे नौजवान हैं, उन लोगों को ठगने का काम किया है। मैं इस चैनल के माध्यम से सरकार को भी आगाह करना चाहता हूं कि हेमंत सोरेन जी अब क्षेत्रीय पार्टी हैं, आपको यहाँ के जमीनी और धरती पुत्र हैं और एक आंदोलनकारी का पुत्र भी हैं। आप झारखंड के 3.25 करोड़ जनता का दिल जीतने का काम कीजिए और स्थानीय नियोजन नीति 1932 का खतियान जल्द से जल्द लागू करिए, अन्यथा गद्दी छोड़ने के लिए आप तैयार रहिए। यूपीए भी बताए और एनडीए भी बताए कि झारखंड के युवाओं के लिए क्या नीति बनाया गया है, झारखंड के दलित आदिवासियों के लिए विकास के लिए क्या एजेंडा है। यहाँ तो हजारों करोड़ों रुपया, अगर मैं कहना चाहता हूँ कि जब से झारखंड अलग हुआ है और अभी तक। अगर सरकार पैसा का आकलन कर दे तो मैं कहता हूं, यहां से पैसा को अगर बिछाया जाएगा तो दिल्ली तक पूरा पैसा बिछ जाएगी, लेकिन झारखंड का विकास दिख नहीं रहा है। मैं कहना चाहता हूं, जब से झारखंड अलग हुआ है, सभी लोग सिर्फ सिर्फ संपत्ति कमाने में रह गए। इन जितने लोगों का मैंने नाम लिया हूं, वो लोग केवल संपत्ति अर्जित किया है, झारखंड का विकास का काम नहीं किया है। आप एक भी उदाहरण मुझे बता दीजिए कि झारखंड के हित के लिए एक भी नियम कानून लागू किया है, एक भी नीति बनाया है, एक भी संविधान बनाया है कि झारखंड के लोगों का भला हो। नहीं चलतो रे दादा, नहीं चलतो। यहाँ सब कोई हमिन के इतना खेला कर दिले है नी। एक बोतल दारू और दू कुटिया मांस में नौजवान के भटकाए भटकाए वोट ले ले के मन बैठ जाए ना और हमिन के देखे ना, ध्यान नहीं देवे ना। आजकल नौजवान के इस चैनल से हम यह कहब कि भैया रे, बुचू रे, दादा रे, नौजवान मन सब कोई अबर चुनाव में जे पैसा देतौ ने, पैसा ले ले और ऊपर से दारुओ पी ले, लेकिन उके वोट ना देबे, काहे कि तोर कमजोरी के जान जान के राजा बन गेलो है और तोके फकीर बनाए दिलो है। इसलिए तोके जितना शोषण करे, जते तोके तड़पाई हो। नेता मन के एके चीज से डर लागोला, वोट से। जब बाबा साहब ने हम इनका अधिकार दिला हुए कि झारखंडी हो चाहे हिंदुस्तान का कोई नागरिक, यदि तुमको किसी को चोट पहुंचाई हो तो वोट के माध्यम से। नेता मन सिर्फ वोट से डरे है ना। अगर कोई गरीब किसान खेत में अगर हल चलात हो तो वोट मांगे हुआ उधर खेत में भी चल जाता हूँ। अगर कोई गरीब आदमी टट्टी करे लगे तो उखो रोक के हमके देबे वोट। तो वोट का महत्व जो जिस दिन हमारा झारखंडी समझ जाए, समझी, तो ही यहाँ कर जनता जिस दिन जागी, ऐसन ऐसन दलाल बिचौलिया नेता मन के लाठी लेके हम इन कुदाब। अभी 3 साल में हम इनकर यह आह्वान है, उलगुलान है कि हर गांव हम इन जाब, टोले टोले जाब, बस्ती बस्ती जाब, हर गांव, हर जिला, हर जगह जाके हे बोलब कि झारखंड राज्य के अलग होल 21 साल हो गलक, लेकिन यहाँ का लोगों के लिए कोई नियम कानून नहीं बनत हो। दादा मने, जाग जावा, नहीं तो सुदेश आता, पैसा देतो, दारू पियातो और वोट लेतो और फिर तोर कोई काम नहीं करतो। हेमंत सोरेन आता और वो कहता कि ले पैसा, ले दारू ले और मांस खा और तो सुत जा और हमके वोट दे। तो यहाँ कर जे दारू और मांस कर राजनीति के हम इनके नखे करे। हम इनके अब एक मत, एक आह्वान, जे हमार माटी के लिए काम करी, जे झारखंड हित का काम करी, जे 1932 का खतियान के लागू करी, जे हमार छुआ पुता पढ़े लागल हैं, ओके नौकरी चाकरी, स्थानीय नियोजन नीति लागू करी, ओके हम इन सब कोई वोट देवब। यह हमार आंदोलन पूरा झारखंड में चलाब। गांधी जी के उपदेश को कोई नहीं लाता व्यवहार में, जुड़ पड़े सब कोई भ्रष्टाचार में। बापू तेरे याद में पता नहीं क्या होगा ये राज्य में। हमार नाम लगे शिव टहल नायक, झारखंड दलित संघर्ष समिति का केंद्रीय अध्यक्ष। जोहार। तो आज की खबर में बस इतना ही। बने रहे एसएमपी न्यूज के साथ। अपना ख्याल रखें, क्योंकि आपसे हम, आप है हमारी ताकत। लेटेस्ट अपडेट के लिए हमारे फेसबुक पेज को फॉलो और लाइक जरूर करें, तो वहीं विस्तृत खबरों के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब जरूर करें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।